सिर न हलिया वञे सिर न हलिया वञे ये गेली पिया वञे बच गयो बची वियो तव्हांजी बादशाही हूंदे सूंदे असां वठूं था मल्हार साहब रुलंदा। दोस्तों ये सभई माण्हू जेके बीठल आहिनि इहे वीचारा प्राइवेट बेड़ियुनि जे इंतज़ार में आहिनि जॾहिं त DC दादू तरफ़ां का बि हिते सरकारी सतह ते बेड़ी जेका आहे फ़राहम न कई वई आहे। हीअ तव्हां ॾिसी सघो था। हिकिड़ा ॾूं सूत लथा है पर असां कण पाणी मुसलसल चाढ़ है असां कण कोन लथा ओॾो आंदा पे न जॾहिं रस्ता ठाहे सिर न हलिया वञे ये गेली पिया वञे बच गयो बची वियो